बेरा नी बहू उठी सै के ना उठी, मालिक जाणै क्यां में बड़ रही है। माँ, के कर रही है? बैठी हूँ बेटी। मन्नै भी दिक्कत आंदी कोनी बैठी सै। मैं उठ कर नहा आई अर तैयार हो आई, एक कप भी चाह की ना पुछाई गई तेरे पे। बेटी, मैं भी उठ के मंदिर में जा आई अर पीपल में पाणी घाल आई। मैं भी बाट देखूं चाह की। अच्छा, फिर तू के चाह, मैं तन्नै चाह बना के प्याऊंगी? बेटी, बूढ़ा आदमी की सेवा करया करे, न्यू थोड़ी गल में घल्या करे। तन्नै बेरा है ना माँ, बिना चाह पी उठी मेरे पे काम ना बणे, अर फिर भी तन्नै दिखदी नहीं या बात। हाँ, दिक्कत सै। आजकल आळां नै सब नै चाह चाहिए खाट पे। रोज रोज कहणा पड़ेगा तेरे ती भी। खड़ी होकर चाह बना ले। बनाऊं, चाल। रोटी बना लिए किमे, सिर दुखै मेरा। हाँ, बना दूँ बेटी। ये बहू न्यू काम चलावै। आजकल बहू कोनी आंदी, सासू आवै है। अर करम तो जिब्बे फूट गए थे, धणी नै पैर पसारे थे। इब के रोणा सै, ब्याह दिए थे, दिए। इब तो चाय बनाण देण में फायदा सै। कित जा माँ? बेटी, बहू नै ऑर्डर दिया उसनै, चाह बनाऊं। मैं भी चाय बनाण जाऊं थी। ठीक सै, तू बनावै सै तो मेरी भी बना लिए, सर पाट्या जा सै। हाँ बेटी, एक कप बनाऊंगी, उड़ै दो सही। हाँ, जिब्बे तो ना, मैं तो बनाण जा थी माँ मेरी। ना, मैं बना ल्यूं। रोटी बनाणी के तेरी खातर भी? ना, मैं आपे बना लूंगी रोटी तो। ले, के बेरा के के करके मरणा पड़ेगा। हैं? चाह भी बना के देणी पड़ेगी, रोटी भी पो के देणी पड़ेगी। के आग लागी, 70 जगह तो बंद कर राख्या सै। देखे भूंडा हो रहा चूल्हा, अगली खाण खाण में ध्यान देवै, साफ सफाई में तो ध्यान दे कोनी। पहले लुगाई घर आगे चूल्हे लीपे करदी, अर रोज पोछा मार के अर फिर आग बाळे करदे। इब अगलियां नै शेरणियां नै गुदड़ियां में चाह चाहिए, मुंह में कौन धोवे, पोछा मारना तो जरूर की बात सै। माँ, माँ। अरे बेटा। के करण लाग रही तू? चाह बनाई है, ले ले। तू क्या दुखी होया कर, बना लेंगे। अरे वह कोनी आसंग उनकी, बना ली मैंने सारियां की, पी ले। तू रहने दिया करे, तू ना बनाया करे। हाँ बेटा, बनाऊं तो घणी है कोनी, फिर बहू नै देख के ना न्यू हो जाए है, इसी सुथरी बहू। माँ, घणी नै सर पर ना बिठावे, नहीं पाछे दुख पाओगी। बेटा, सिर पे आजकल बैठी बैठी आवे। अपना बैठ जाया कर, आपे कर लेंगे, तू ना टेंशन लिया करे। हाँ, बैठे पाछे नीची हो जाऊं, फिर दाऊं सिर पे बैठ जा है। माँ, तू तो आज के दिन भी भोली रहगी, बहुआं के आगे कोई काम करया करे के? बेटा, बूढ़ी लुगाई का कमाणी का जिद्दे बेरा पटै, बहू आगे काम करे। जिब्बे तो वह न्यू कहेंगी मरिया पाछे, म्हारी सासू नै बहुत काम करया, उनकै आया पहला मन्नै काम कर लिया, उननै के बेरा मन्नै करया सै के ना करया। अर तू लुगाइयां के बीच में ना पड़या कर, जा चाह पी ले। ठीक सै माँ, देख ले। ठंडी हो। मैं तो तेरे भले की कहूँ। हाँ बेटा, करे जाऊंगी, देखे जाऊंगी। हाँ, मेरे मरिया पाछे थम देखियो। ले बेटी। ओहो। रोटी धरी है बासी, सेक के ल्याऊं के? मैं बासी रोटी खाऊंगी माँ? पहले मैं सिर में दर्द हो रहा है। ना, मैं तो न्यू कहूं थी माँ, लूखी चाह कोनी पीवे तू। इमें पत्ती तो गेर ले रे, कति धोली चाह है या। बेटी, एक बे पी ले, माड़ी ही आलकस उतर जाएगा, फिर सोहनी बना दूं। बना दी तने, न्यूए नखरे करने। ठीक सै, जा तू। कोड बर गई थी बूढ़ी दी चाह की, इब ती नहीं आई। अर खुद नै पीणी हो तो झटका तै बना ल्यावै है। ले बेटी चाह। ले आई। चाल का तो न्यू आवै जणू पैरां मेहंदी लाग रही हो तेरे। कोड बर गई थी चाह की तेरे ती? बेटी, उम्र गेल गोडे भी चालण तै रह गए। हाड काले कर दिए कमा कमा के नै। के हाड काले कर दिए? के कर दिए इसा? बड़े बूढ़े नै बना राख्या है यो। दीवार देखिए, कदे भी गिर जाओ चाहे, लागी सवेरे पहले लेक्चर देणे। बेटी, तड़के रोजी रिजक बनण का टेम सै, माथा खराब रहेगा सारा दिन। ले चा पी ले। तड़कै तू दिख जाए ना, वो भी माथा खराब हो जाए मेरा। बना ली रोटी राटी? रोटी बनाऊंगी बेटी, अर को दिन में मैं भी दिखणी बंद हो जाऊंगी। मैं के अमर फल खा रख्या सै? इसा हो जाए तो न्याले ना हो जावां मैं। कोई बात नहीं बेटी, सुनेगा भगवान थारी भी। वो दिन कद आवैगा जब इसका पैंडा छुटेगा? इतनी कित सुणै है भगवान म्हारी। मैं तो न्यू कहूँ सूं, भगवान तावळा सुण ले तो ठीक सै। एक एक आंसू पीण तै तो अच्छा जिंदगी खत्म हो जा तो बढ़िया है। माँ। हाँ बेटा। ठीक सै? हाँ, ठीक सूं। के कमा री थी? बस किमे नी, बैठी हूँ बेटा, भीतर जाके ना। बैठी है, पर भीतर बैठ जांदी पंखा नीचे। भीतर बहू बोटली बैठ्या करै बेटा, बूढ़ा ठेरा बाहर बैठ्या करै। ना, इसी तो कोई बात नहीं होंदी माँ। ना। और वे के करै हैं? वे आराम करै हैं, मैं काम करके आई सूं। मेरा समझ में कोनी आई, तू काम करै है, वे आराम करै हैं, कुकर है या कहाणी? बेटा, कदे माँ धोरै बैठ के सुणेगा, जिब बेरा पटेगा तन्नै। तो ये बता दे माँ, के बात सै? बहू आराम करै बेटा, अर मैं काम करके आई सूं। तो माँ, घर का काम सै, काम तो करणा ही पड़ेगा, और कौन आवैगा करण? हाँ, ठीक है बेटा, इस उम्र में मन्नै आराम करणा चाहिए, मैं तो काम करूँ सूं, अर बहुआं नै काम करणा चाहिए, वे आराम करै। हाय माँ, एक बात बता, मैं 10 दिन की छुट्टी आया सूं, आंदे ए थारी फेर वही कैं कैं शुरू होगी। कहंदे हो तो मैं उल्टा चल्या जाऊंगा, बैग भी कोनी धरदा। ना बेटा, उल्टा क्यों चल्या जा, मैं तो काम ए कर ल्यूंगी। मैं तो थमनै देख के अर शांति मन में हो जाएगी मेरे। माँ देखे, रोणा धोणा मेरे आगे तो करया ना कर। काम सै वो करणा पड़ेगा, चाहे रो ले अर चाहे हंस ले। ठीक कहो बेटा, रोटी खाऊंगी तो काम तो करना ही पड़ेगा। माँ, मैं कदे आ ल्यूं, उस दिन तेरा रोणा धोणा चालू हो जे है। बेटा, जिसके घरां बूढ़ी माँ है, वो बहू बेटे सब न्यू करै हैं, थम करो। भारी काढ़ लो। माँ, काम तो सारे ही करै हैं, कौन कौन करता? आगे देवर आप? हाँ, आ गया भाभी। फिर चाय पाणी पी लो, भीतर जाके बैठे क्यों सो? माँ धोरै बैठ गया था, आड़ै बैठी थी माँ। कोई बात ना, माँ तै बतलाओ होगे, चाय पाणी पी लो, एक बार बैग बुग धर लो, लत्ते लाते बदल लो। ठीक सै। कम तै कम छोरे नै चाय पाणी तो पीण दे, अक आते ए रोण लागी इसकै आगे। ना बेटी, मेरी कड़ै हिम्मत सै मुंह में तै बोल बाहर काढण की। तेरी भी हिम्मत कोनी तो धरती पै किसे की भी हिम्मत कोनी। बस बेटा, कई दिन में आया था जी। तो कई दिन में आया था, बतला ले रे, याड़ै डटेगा, 2-4 दिन तो रुकता होगा। ना, मन्नै के बतलाणा? बेटा की भी कोनी। ले, भारी काढ़ ले आड़े कै। आए, एक आधा दिन तो बख्श द्यो। न्यू कहा करै, एक घर तै डाकण भी छोड़ै। तम तो मन्नै सांस ना लेण देंदी। क्यां में जोड़ राखी सै तू, हैं? क्यां में जोड़ नहीं, उसमें और जोड़ दे बेटी, वा क्यों कसर छोड़? तड़के सांझ बैठ जाएगी, राम के नाम ल्यूं सूं। इब चाह बनाई थी बस सवेरे सवेरे, तन्नै यो एक काम करया होगा। हाँ, ठीक है, रोटी तो पोणी रह गई। एक देखे नी तो कुत्ता भी पूंछ मार के बैठा सै, ठीक सै, आड़े कै तो भारी काढ़ ले। हाँ बेटी, या मन्नै मन्नै दिखे, तमनै ना दिखे, कुत्ता भी पूंछड़ी मार के बैठ्या करे। हाँ, ठीक कहूँ सूं, भारी मार ले, अर अपणे लाला आगे न्यू ना कहिए, बहू नै कही सै जब भारी काढूं सूं, ठीक सै? ना, कोनी कहूँ। काढ़ ले। देख, जणू तो बीमार हो रही सै। बेटी, असल में तो मेरी हिम्मत कोनी किमे कहण की, फिर कहूंगी तो बेटा मेरा थोड़ी, इब तो थारे हो रहे सैं, थम माँ सो अर थम बाप, मैं तो कुछ कोनी बेटी आगे। आप करवा देगी तेरा तो काम। नवीन है। हाँ माँ। हाँ बेटा, मेरी आंगली की पट्टी करवा ल्यां ना। चलो। ये बारी काढ दियो। पाछै काढ ली किमे कोनी, चाल पट्टी करवा ल्याऊं बोली। क्या हो गया, कित जाओ हो? पट्टी करवा ल्याऊं माँ कै। इसका तो दूसरे दिन पट्टी चढ़े सै, कै रुपये लाग ले, न्यू बेरा तो नहीं आंगली। आंगली खराब हो जाएगी तो? रुपये जरूरी है कि माँ की आंगली जरूरी है? हाँ, रुपये जरूरी सै, इसका तो दूसरे दिन का काम सै, कितने के रुपये लाओगा इस आंगली पे, कट जाती तो बढ़िया ही रहंदी। रहण दे बेटा, मैं हल्दी अर तेल ताता करके बांध ल्यूं। माँ, इनने भोंकण दे, चल मैं पट्टी करवा के ले आऊंगा। आजा। वो पट्टी आले रुपये इसने दे दिए, काम ले लेगी। आजा तू। न्यू बेरा सै लेके जागा, ला लूंगी हल्दी तेल, आज लग ना लाया सै हल्दी तेल। जा तो हूँ बुआ के घरां, बुआ तो किमे ना कह, पर भाभी, भाभी तो न्यू सोचेंगी, अक अपणे घरां ना गई अर म्हारा आगी बोझ बण के। भाई ने तो पहले भाभी के चक्कर में धक्के मार के काढ दी थी, अर बाबू बेचारा बीमार है, वो मेरे दुख सुण के उए दहका खा जाएगा, तो फिर मैं के करूँगी? देखो, जब भगवान मेरे में यो दुख ना गेरे, तो मन्ने क्यां ने किते आणा था। चलो, चालां। डांगरा। बुआ! कौन सै? बुआ ए! भाभी, राम राम। भाभी, कुण है तू? मैं नवीन का मामा की छोरी। अच्छा, वा रीना जो एक केस है। हाँ। आजा। तेरी बुआ ने बुलाई सै के फोन करके, के आपे आई सै? ना भाभी, बुआ ने तो कोनी बुलाई, मैं तो आपे आई थी। अर बुआ गई कड़े, दिखती कोन्या। तेरी बुआ की आंगली के चोट लाग रही सै, अर तेरा भाई पट्टी करवाण ले गया डॉक्टर के। बुआ के चोट लाग गई? के बात होगी? सारी आड़े बुझेगी के, चल चा पाणी पी ले भीतर। चल। चल। मैं भीतर आगे आगे आई सूं, डांगरां ने पाणी प्या के। राम राम भाभी। राम राम। या? ए कविता, या प्रदीप के मामा की छोरी सै। अच्छा। अर जा, मैं तो डांगरां ने पाणी प्या के आई सूं, छाया में बांध के आई सूं, टेम हो रहा 10 बज गए। जाके इनके चा बना ल्या, जिसने भी एक घूंट पाणी प्या दे, बेचारी दूर तै आई सै। अच्छा, मेरो परेशान करे, डांगर बांधे तो। है, प्या दे रे एक घूंट चा इसने भी, क्या तो कटा थी जब इतना कर दिया तो। इसका थोड़ा सुभा इसा सै, छोटी रहेगी ना, लाड प्यार मांडी जा सै न्यूए, कोई बात ना, जाइए, कोई बात ना, जा। दिखा मने, जितनी मीठी चूरी है तू, काम काम करवाओगी है तू। या बेरा ने क्यों छो में होई रह सै जीजी, मन्ने तो बेरा ए कोनी, कोई बात ना। बाकी और घर ने सारे ठीक सै? हाँ, ठीक सै। फिर न्यू क्या करे, छोटा बड़ा लाडला होया ए करे, या भाभी छोटी है ना। हाँ। जब ये तो। हाय, तू तो हाथां में भी किमे कोन पहर रही, न्यू क्यों रोवे जीजी तू? भाभी, हाथां के तो राम ने कढ़वा दिए, के करां? हाय, या के बणी जीजी? तेरा तो ब्याह ही 2 साल पहला करया था ना? हाँ। बुआ गई थी ब्याह में। हाँ भाभी। फिर या के बणी जीजी, न्यू क्यूकर के होई है? के बणे थी भाभी, कर्मां का आगे किसका जोर चाले है? भगवान ने जो लिख दी अर जुकर राखेगा न्यू रहना पड़े है। या तो सही बेबे, पर तेरी गैल तो बहुत बुरी बणी बाण। ठीक सै, तेरी बुआ आवेगी जब बतला लिए, बाकी या तो जीजी राम का हाथ में सै, के बेरा पाटा है कद कितने सांस सै। आराम कर ल्यूं सूं, ल्या देगी चा तेरी भाभी। देखो, बडली भाभी तो ठीक के बतलावे थी, पर छोटली इसी लागी, जणू थोड़ी छो ली हो, देखी जागी। मैं तो बुआ के कई साल में आई हूँ, अर देख, भाई हर ने घर तो बढ़िया बना लिया, सही काम हो गया। भाभी भी सोहनी है दोनों। दाऊ होगी माँ पट्टी। सही है। आ ए गई बुआ। कही तो थी मन्ने डॉक्टर ताई, मैं दाऊ कर दिए भाई, आंगली में। ठीक है, कहे भाई, घणे दिन हो गए पट्टी करवाने। राम राम बुआ। और बेबे ठीक है? राम राम भाई। राम राम भाई। रीना। हाँ। कोई आ गई भाई? इब्बे आई थी। और कौन आया बेटी गेले? बुआ, कुण आव था गेले? तने तो बेरा ही है, तेरा जमाई मरे पाछे ना तो सासरे में कदर अर ना पीहर में। हाँ, या बात तो सही बेटी, एक आदमी खत्म हो जाए ना, उसका देश दुश्मन हो जाए। कोई बात नहीं, और तो ठीक सै? हाँ, और? न्यू बता, इब तू सासरे तै आई सै अक घर तै आई सै? घर नै तो तन्नै बेरा है बुआ, वो भाभी के बड़न दे है, मैं तो जबे तेरे ही धोरै आई हूँ। कोई बात कोनी बेबे, अपणा आड़ै रह इतना आराम तै। बेटी, बहू तो आड़ै भी भली कोनी, के करूँ मैं कह नहीं सकदी। माँ, के सोचण लग गई? किमे ना बेटा, चल, चा चू पी ली के तन्नै? हाँ, चा तो पी ली बुआ। जा मेरी खातर पाणी ल्या दे। ले आऊँ माँ। मैं बतला ल्यूँ तन्नै रीना। ठीक है, बेबे तै बतला ले। बेटी, न्यू कहा करैं, जिसके मर जा बादशाह, रुलदे फिरैं वजीर। मालिक नै जो कर दी, वा तो उठाणी पड़ेगी। मन्नै भी बेरा सै कि या विधवा की जिंदगी किसी हो सै। बुआ के दो बेटे थे, अपणा टाइम पास कर लिया। इब तेरे गोदी नै को आण आली बेटी, तेरे कान्ही देख देख के ऊँ भी लहू बळै सै। सुणैगा मालिक तेरी भी, के बेरा कद भाग जाग जा। अर माड़ा मन ना कर, जा टाइम पास हो ना, उसा कर ले। एक तो ये बुड्ढी के गाभे दो, एक और आगी, बेरा ना कै दिन डटेगी। के करां सूं? काम करण लाग रही सूं, दिखती कोनी तन्नै? किमे घणा करां, दिक्कत तो मन्नै भी है। छोड़ तू सारी बात, मैं तन्नै पूछण आई सूं। ये छोरी यार एक दिन डटेगी या? मन्नै के बेरा कद जाऊंगी, मैं खुद दुखी हो रही सूं। दुखी क्यों हो रही है? काल तन्नै कहती ना बेबे, आई हुई डट जिए। अगली के न्यू देख, आदमी मर गया, ठीक सै, कितनी दुख पा रही है। सारा देश के मर रहे हैं, तो के म्हारा घरां लिया सारे नै इकट्ठी करके। ए जीजी, मेरे तै को लड़ाई होती, पहले मैं जी दुख पा रहा है मेरा तो। जी दुखी तो मेरा पहले है, तड़के सारा नै ल्यो जी, ल्यो जी, ल्यो जी करना पड़ा है। तो तू बूझ ले जाके कद जावेगी, जा। मैं क्यों बूझूंगी? तो? बुड्ढी नै बूझ ले, न काट दे इसकी रांद, जमा छाती बिठा ली। वो भी भतीजी है, कौन सी सागी सै, जो डट जावे। मैं तो बूझ लूंगी माँ पे। तू कोनी बूझे, या रांद मन्नै काटणी पड़ेगी, तेरा बस का कोनी किमे। अर मैं जाऊं सूं, ईब देखूं बुड्ढी नै, कती जमा छाती मार रही। बेटी, मालिक का हाथ में बात सै, यो के बेरा के कर दा, के कर दे। अर किस्मत का बेरा कोनी, कद बदल जा। जिसा टेम दे दे ना मालिक, उसा अपणा हंस के काटणा चाहिए। अर जिसनै चोळा में दुख पड़ जा, उसनै दुख ओटण की आदत गेर लेणी चाहिए। सुख की आस छोड़ देणी चाहिए बेटी। न्यू कहा करै, दुख तो आदमी का साथी हो सै, सुख तो कदे कदे आवै। सही कह बुआ, पर मन्नै तो दुख ए दुख दिखै, सुख तो दिखता ही कोनी। क्यां का दुख आ गया थारा बुआ भतीजियां में? ना बेटी, हम तो न्यूए बतलावां बुआ भतीजियां में। बतलाओ हो, किमे काम धंधा के पैर लगा ल्या कर। हैं बेबे रीना, उरै डट रही है, वा बात तो ठीक सै, कम तै कम म्हारा गाभा तो छोड़ दे पहरण नै। भाभी, मेरे तै तो बुआ नै दिया था सूट। आए बेबे, बुआ तो काल म्हारी टूम दे देगी, वे भी पहर लेगी। बेटी, लतड़ां की के बात होती, गाभा पाणी में दिया अर पाट्या, अर यो पुराणा सूट पड़्या है, थम कदे पहरो नी पहरो। अर रही टूम्यां की बात, टूम तो इस आली है, इसके काम की ना रही। रहण दे तू, फालतू की बकवास तेरे पे कितनी करवा ले। क्यों, गाभा के फ्री में आवै सै यो? रुपये लागैं इनके भी। बेटी, थम पोचे भी बणाए ल्यो पुराणे सूटां के, या छोरी पहर लेगी, तन ढक्या जागा, अर या के रोज बैठी रहेगी, टेम पड़ रह्या सै तो आ रही सै। बतेरे दिन डट ली, छापा ही बण गया इसका तो। कै दिन हो गए इसनै आई नै, डट रही है तो अपणा गाभा तो ल्या सकै सै। तन्नै भुगतण लाग रहे थोड़ा सा के, या टिंगरी और बुला ली तन्नै उरै। न्यू कोनी बोल्या करै बेटी, मन्नै एकली नै किमे कह द्यो थम, मेरी भतीजी सै या। हाँ, तेरा तो गोळ काट दिया हमनै, एकली नै कह दे तन्नै, कौन सी फांसी तोड़ राखी है तू? फांसी तोड़न में के कसर छोड़ राखी बेटी, जै थारै खुद की नणद होंदी तो भी थम न्यू कर दे। बस, तेरे पै तो बात करवा ले कितनी है, एक जबान ना पड़न दिए नीचे। ए, थम भी पीर जांदी होगी, थम भी किसे की नणद होगी। हैं, 2 घंटे खातर जाओ थम, के गठड़ी बांध के ले जाओ गाभ्यां की। हम न्यू ना डटण जाया करां, एक महीना हो गया ना पड़ी नै, अक ओड़ै जाके जड़ें काट लेवां जाके। ए, इसी भगवान क्या न करे, मेरे बेटे की जिंदगी लाओ, थम डटण ना जाओ ओड़ै। इसमें बेरा भी सै कौन सा टेम पड़ रह्या है, इसकी धीर बंधाण तै तो गई थी थम, टमोगणे और मारो इनके। बंधा ली जितनी बंधाणी थी, ठीक सै ना? मेरा सर तो खावै ना, तेरे तै समझाणा और भैंस कै आगै बीन बजाण आळा काम सै। खड़ी हो ले, कई देर होगी तन्नै खाट तोड़दी नै। और डांगरां नै पाणी ए प्या ले। अगुवां भी मैं ही करूंगी बे। बेटी, मैं सारा कर आई, अर थोड़ी बार में छाया में बांधण चली जाऊंगी, मैं भी चली जाऊंगी, रीना भी चली जाएगी। थोड़ी देर में क्या होगा? 2 मिनट तो सांस ले लेण दे हमनै। अरे यार, तू भी बैठी रह बेबे, थोड़ा बहुत करवा दिया कर काम, हो जाया करे। चल ठीक है, मेहमान एक आधे दिन का होया करे, जिंदगी भर का ना होया करे। भाभी, काम तो करवाऊं मैं हूँ बुआ के गेल। इसी तो तेरी बुआ हो रही है, अर इसी तू हो रही है, बांध दियो ना टाइम तै। ठीक सै, बांध दिया। बुआ, मैं तो न्यू सोचूं थी अक मेरी ए भाभी इसी है, मन्नै तो आड़ै आके बेरा पट्या अक तेरी गेल भी या बण रही है। बेटी, आजकल तो घर घर हो रही सै या कहाणी। क्यूँ सारी कुहावै, न्यू कह्या करै, पल्ला ढक्या रह नै, इतना ही बढ़िया है। अर मैं तो न्यू कहूँ सूं, मालिक सच्चा, कोई इसा घर बार मिल जा नै, तो तेरा ब्याह कर दे तो ठीक रह। बुआ, किसी बात करे है तू? जे किस्मत में सुख होंदा, तो उसे के किमे कोनी होवै। बेटी, पांचू आंगली एक स्यार कोनी होया करे। अर सबे सूरज न्यू ना उगे, सांझ न्यू ना छिपे सै, ढलदी फिरदी छाया हो सै। कदे न कदे तेरे भी अच्छे दिन आवैंगे। चल, घेर में चलांगे, डांगरां नै छाया में बांधांगे। हाँ, चल, स्यात घड़ी ओड़े बैठ के बतलावांगे। चल बुआ। न्यू कह्या करे, आंधा आगे रोए अर अपणे नैण खोए, दुखड़े किसने धोए बेटी। दूणा दुख देणिये संवारे कोन करे। बेटी, थोड़े लिकड़े तोड़ ले, फेर मैं पिलसण ल्याण जाऊंगी। वो पिलसण बांडणिया अपणी गली में आवैगा। ऐसा भला छोरा सै, अर वो ब्याह भी ना राख्या, फेर भी न्यू बोलेगा सबनै, जणू बड्डा आदमी सै, भला ही माँ बाप का सै वो। Our new कहूँ सूं, उस तै बात करूंगी तेरी। ए बुआ, देखिए। ए, किमे कोन रह रह्या देही में, उस तै बात करूंगी, तेरी पिलसण बनवा देगा वो। अर दो आने हाथ में होंगे, के बेरा तेरा भाभी आदर कर ले। हैं, मेरे गेल चाल पड़ेगी ना? हाँ बुआ, चाल पड़ूंगी। ठीक सै, तोड़ ले लिकड़े, फेर चल लांगे। ले बेटी, यो आ गया वो पिलसण बांडणिया, यो ही छोरा सै। पिलसण बांडण जागा, देख आड़ै बूढ़े ताश खेलै ना, उनकी ओड़े देके जाया करे पिलसण। अर इसा भला बालक सै, सारे काम आपे कर देगा, कागज कार्रवाई। बुआ, देख ले जब बणदी हो तो। तू तेरे कागज ल्या रही है ना? हाँ। चल पूछ के आऊँ, फेर मांगेगा वो कागज दे देंगे। चल। मेरी पिलसण बांटणिया आवणिया था भाई, वो कोनी आया मदन लाल? ये आवण आला हो। वो आ गया, ले, वो आ गया। आएगा तो। राम राम भाई, राम राम, आजा। ठीक, क्यूँ खामखा बूढ़ा आदमी दुखी करे सै, आजा। हाँ, आजा भाई, आजा। और के, क्यूँ बूढ़ा आदमी दुखी करे भाई? आजा, और। तो एक बात सै, हाँ। पिलसण घरां बैठे ले। भाई, म्हारी सरकार ने मौज करा के घरे बैठा दे सै दाम बिल्कुल। ले, साइन कर दे बताओ। हाँ, ल्या भाई। हाँ, ल्या, वो क्यों कर दे, नाम लिखा। खड़ा कर दूँ भाई? हाँ, कर दे। ले भाई। ले तो। ल्या भाई, मौज कर दी भाई। रामीन। हाँ शर्मा जी। देख नै मेरी माँ की पिलसण आ रही सै के भाई? तेरी माँ की पिलसण और कॉपी में देखे, उसमें दूसरे में। गैल भी नंबी कोनी आई यार। रजिस्टर में देख के बता दूंगा, फोन पे बता दूंगा तन्ने, ठीक सै? फोन पर शाम ने। हाँ, शाम ने। करिए यार, 2 महीना हो गया। कोई बात नहीं, बता दूँ। राम राम जी। राम राम। बेटा, मेरे लिए पिलसण आ री होगी, दे दे। ताई, आ री तेरे लिए पिलसण तो। एक काम और था। बोल ताई। इस छोरी की पिलसण बनवाणी है। ताई, इसकी पिलसण क्यों बनवावे है? इबे के उम्र हुई है? बेटा, उम्र तो कोनी, फिर जिसका राम रूस जाए ना, उसकी मालिक आपे कर दे उम्र। ताई, मैं समझा कोनी। समझण में के रह गया? छोरी विधवा हो रही सै, अर भतीजी सै मेरी। तो ताई ऑफिस में आणा पड़ेगा, ये बार ना तो कागज ले रहा मैं। बेटा, मैं बूढ़ी लुगाई कड़ै हांडूं कागज लिए, तू सांझ आला पिलसण बांट के घर कानी आ जाइए। अर ठीक सै ताई, आ जाऊँ। और भी काम है मन्नै, जो कागज चाहिए वो ले जाइए। ठीक सै तो। ठीक सै बेटा, तेरा भला होगा। ए ताई, तावळ तावळ में तेरे लिए पिलसण और भूलगी तू। ओह, दिमाग मेरा कोनी कड़ै जा रहा है। ले, कर दे साइन एक बारी। अरे, मन्नै के करणे आवै है? ए ताई, तू ले जा नो। तू कर दे मेरे कर नाम। दूंगा। ले। ले बेटा। साइन लवा ले जाऊंगा उठा के। कोई गाम में पिलसण बांडण घर घर कोनी आवे, अर तू घर घर पिलसण बांडण जा सै। तो ताई, राम करे। कोई बूढ़ा आदमी दुखी होगा। मैं तन्नै कहूँ राम करे तेरा जुगो जुग भला हो, म्हारी भी उम्र तेरे लाग जा। ठीक सै ताई। चल बेटी। जीजी, आज तो बुड्ढी पेंशन ले आओगी, मैं लूंगी। पार्लर के 1200 रुपये हो रहे सैं। फेर हो रहे हैं तो पिछली बार तन्ने ली थी, कल मैं लूंगी। हाँ, तन्ने मन्ने क्यों ली थी? प्रदीप ने ली थी। क्यों ली थी उसने? बूझ लिए उस पे। और मन्ने देणे सैं, मोटरसाइकिल के उधारी ले आया था। एक तो झूठ घाट बोल्या कर, ठीक है ना, पहले ही बहुत घणी बोले, मेरे जेठ तन्ने को लिए। नेम ठवा ले बेबे, माँ की सूं खा के कहूँ, प्रदीप ने लिए थे। जाए क्यों 2000 पर माँ ने भी मारा सै, माँ की सूं खा ले झूठी। ए, मैं लूंगी, बता दी इबकी बार पिए बस। तो लेके दिखा, बुड्ढी नै आण तो दे, मैं गेट पे क्यां तै बैठी, मैं न्यूए बैठी सूं, आंदे झपटा मारूंगी जमा। मैं क्यां नै बैठी सूं, मैं भी न्यूए बैठी हूँ, बावली ला रही तू मन्ने। माँ। आगी। ले माँ, पेंसिल दे। पेंसिल दे माँ। तन्ने पहल कर ली थी माँ, इसने पहल कर ली थी, इबका नंबर मेरा है ना? हाँ ए बहू, काम तो करूँ सूं, आड़े तै तो ठीक सै, किमे 500-400 मेरे धोरे भी रहने चाहिए। तन्ने के काम सै? हाँ, ये दवाई पाणी खातर मन्ने ना चाहिए। आए, मन्ने नवीन कोनी दे गया दवाइयां खातर तन्ने? मेरी तो पट्टी करवा के लिया था। हाँ, तो पट्टी भी दे, करवाए थे तो पैसे दे मन्ने। फिर पट्टी के फ्री में हुई वहाँ, उसके भी रुपये देने पड़े हैं। हाँ। ठीक है बेबे। रोटी तन्ने हम देना रे, कपड़े तन्ने हम लेना रे, सारा किमे घर में मिलना है, फिर पेंशन का के करेगी तू? हाँ, जैसा है बात में। रोटी ना खाती, खावै सै ना रोटी, ले मन्ने पैसे दे दे। दूनी, दो फालतू खावे सै, गोड्डे पे धर धर कहूँ भी। हाँ, जा, ए। पेंशन दे। थमने न्यू तो पूछ्या कोनी, अक तू कोड बर गई थी, मैं सारा तो डांगरा ठाण बाहर आई, हैं, और दोपहर में दफा दफा करदी गई सूं, पिलसण ले आई सूं। तो भैंस बांधण की मन्ने ना कही। पानी का गिलास तो ही पकड़ाया कोनी। जा, या काम तो बस दी गई थी। भैंस तो मैं बांध के आई सूं। एक क्यों झूठ बोले तू? हाय, 20 वर्ष की खागड़ी, तन्ने शर्म भी ना आवे झूठ बोले। ले, मैं पानी पिया दूंगी, ले मन्ने पिलसण दे, मन्ने जरूरत। पिलसण तो अरे मैं चाय पिया दूंगी। बोल वाली पिलसण के रुपये मेरे ते दे दे, ल्या। मन्ने न्यू बता, पेंसिल देगी, कोन्या देवे? बेटी, इब का थम टाल कर दो दोनों जनी, अगली ले लियो। इब या छोरी आ रही सै, या थारे लतड़े पहरे सै, एक आधा इसका कुर्ता सलवार ल्या दूं, तन ढक लेगी आपका। इसका तो मन्ने बेरा ए था, आंगली पकड़ कर पोचा पकड़ेगी, अर मन्ने पकड़ना पड़ेगा, पेंसिल ना देवे। इधर दो हाथ में। कोन्या देवे? ओवे तो दर्द है, पेंसिल को देगा, बतेरे दिन हो गए तन्ने। इधर दो हाथ में। इन 2000 रुपया खातर क्यों अपनी देही का गोणा करवा? मैं तो ये पुराने पहर लूंगी, दे दे इन्हें पिलसण। या भी समझदार सै। ए बेटी, पुराने भी कितने दाम, मैं के मांग के ल्याऊं? ये तड़के पुराने के भी मीणे देवेगी। पैसे दे दे ल्या। आए, मन्ने तेरा के बुरा कर रख्या सै? हैं? ये 2000 रुपये मिले थारे, ये भी सुहान कोनी इसकी। राम राम बेटा। जाओ, ले लियो पिलसण, दे दूंगी जब कह दिया। के था ताई यो? किमे ना बेटा, बैठ से बताऊंगी। इसे बैठ से बेटा, कुर्सी कार्सी कोनी मार। बैठ जा ताई। ये बता ताई, के बात थी? बेटा, मन्ने तो इसे बात खातर बुलाया था, फिर मन्ने न्यू ना बेरा था कि तू इसे मौका पा जाएगा। देख लिया होगा, बहुआ ने पिलसण की जरूरत सै, मेरी कोनी। अर या छोरी आ रही मेरी भतीजी, इसका ना तो देवर ना जेठ, अर भाई भाभी तन्ने देख लिए होंगे इसे सैं। मैं न्यू चाहूँ हूँ इसकी पिलसण बन जा, तो ये अपना गुजारा कर ले। बुआ, पानी ले दे इन खातर। ए बेटी, रहण दे, किसा गंगा जल ल्याओगी? वह भीतर जांदे तेरे गल में फेर गलेगी। मैं ल्याऊं सूं, थोड़ी चाह बना के ल्याऊं। ए ताई, तू पानी ने भी रहण दे और चाह ने भी रहण दे। जो काम सै मन्नै वो बता दो। बेटा, मैं हाथ जोड़ के कहूँ सूं, इस छोरी की क्यूकर ए पिलसण बण ज्या, तो आपका गुजारा कर ले बस। मन्नै हांड्या कोन्या जा मेरे पे। ताई, पिलसण तो मैं बणवा दूंगा इसकी। इसकी उम्र कितनी हुई है बे? तू कोए छोरा देख के इसका ब्याह कर दे। बेटा, तू कहो तो ठीक सै, के उम्र सै इसकी? फेर न्यू कहा करै, जिसनै बचपन में दुख हो जाए ना, उसनै सुख की आस ना रहा करै। अपना टेम काट लेगी बिचारी, बुआ भतीजी न्यारी हो जावांगी, और के करां। अर रही ब्याह आली बात, इस विधवा का कौन साथी सै? माँ बाबू रहे कोनी, भाई भाभी सै, वा बड़न ना देवै। ताई, पिलसण देंदी। बुरा ना मानै तो एक बात कहूँ? ना बेटा, बुरा के मानना था। छोरा तेरे स्यामी बैठे। अरे बेटा, मेरी या गरीब घर की छोरी सै, तू अपना लेगा इसनै? ताई, मैं अपना लूंगा। तू मन्नै न्यू बता, मैं नौकरी लाग रहा हूँ, के न्यू रहण का था बालक, हैं? माँ बाप मेरे सिर पे कोनी, न्यू मन्नै शरीफ बालक मिल जाया घर नै, मेरा घर खुल जाएगा। सही कहो बेटा, दुखिया की सार दुखिया ही जाणै। बेटा, तू राजी सै ना, तो मैं भी इसके चार कुर्ते ल्या के अर इसका मंदिर में ब्याह कर दूंगी। कोई बात कोनी ताई। ठीक सै बेटा, इब तो मैं चाह बना ल्याऊं। रहण दे ताई। ताई, मेरे खातर है ना, तू ए भगवान सै, मैं तन्नै साक्षी मान के ना, अर इब्बे ले जांगा, चुन्नी उढ़ा के नै, अर गेल घाल दे मेरे। अर एक बात और बता दूं तन्नै, मन्नै बहुआं डोल देख लिया, या है नी, गेल तू भी चाल मेरे, मेरे माँ कोनी, माँ हो जाएगी। अरे बेटा, बेटे तो देखे थे, फेर तन्नै जामण आली कोई भाग आली थी। मैं तो न्यू कहूँ, तेरे बरगे बेटे सब कै हों, तन्नै मेरे मन की बात खोस ली। मैं भी आड़ै नरक में पड़ी हूँ, मैं इब्बे ल्याऊँ छोरी। चल। ठीक सै बेटा। मेरी बात सुन ले, या बुड्ढी तो पेंशन देवै कोन्या, इब या छोरी आगी, इस तै देवैगी सारे रपिये। या बात तो तू भी ठीक कह। हाँ, ठीक कहूँ सूं, इब बता करणा के सै? देख, मैं तो इनके बीच में आऊँ कोनी, अर थम देख लियो, के करोगे? तू बता इब। मैं के बताऊँ, म्हारी तो मानती ए कोनी। इब या छोरी बझाणी पड़ेगी, जद पार पड़ेगी। अर इसका बझाण का तरीका मेरे धोरै सै, चोरी का इल्जाम ला के बझा देंगे। या बात तो सही है मामी। कोई ना, फिर कर दे कार्रवाई। और के? हाँ। चल, चलो। रुक जाओ, इसकी जरूरत ना पड़े। आजा बेटा, आगे ना। रीना। यो कौन है माँ? यो पिलसण बांटणी है। रीना, ए रीना। यो के करण आ गया फिर माँ? सुबेरे तारया था। यो पिलसण बांधण आया है। हाँ बुआ। ले बेटा, मेरे पर टूम, ठेकरी, धन अर दौलत अर तीळ लत्ते छाल, या ही सै बस। माँ, तू जाणे। जुल्म करण लाग रही है तै। यो कौन सै माँ? अरे बने, तू भी चल मेरे गेले। ठीक सै। क्यूकर चालै, म्हारी माँ सै या। देख ली थारी माँ जिसी सै हमने। देख ली थारे डोल दोनों आगे। पहली बात तो मुंह संभाल के बोल, तू सै कौन? दो दो बेटे हैं इसके। हम संभालण खातर सां भाई उरे। ओ भाई, बेटे होंदे ने, आज ये दिक्कत ना होए। तो दिक्कत क्या आगी? बूझ के देख। बूझ लेना माँ ने। चल बेटा। माँ। पकड़ लियो, के गाम गुआंढ का होगा। माँ। कटण दे न, रांदे। बहुत होली थारी, अर घणी सुण ली सै। जी तै मार दूंगा जाके, किमे बोली फिर सै तो। तन्ने भी चाहिए क्या किमे?